भूत असन दिखत हे। तो संगवारी हो, ट्रेन आ गे हे, हमन जावत हन। नानचक बैग में हमन अतक कन कपड़ा धर के लेगत हन नया। अउ ए मम्मी पानी पियत हवे, अउ मधु नीचे में, चाची भी। त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करू अउ बेल आइकन के बटन ला क्लिक कर दू अउ वीडियो अच्छा लगी तो वीडियो ला लाइक कर दू संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं हा खाना वाना नहीं खाए रहूँ दोपहर भर, मम्मी उपास रहिस त मैं, मोला बस खाना रहिस अकेला, त मैं खाए नहीं हों। अभी खाना निकाल के बैठे हों। अउ हमर घर आहे मोर बुआ के बेटा हे ना रे। त आज कैसे आना होइस आप मन के? मैं भाई से मिले बर आ रहा हूँ। अउ मोर बहिनी भी संगवारी हो, अभी स्कूल से आइसे, खाना वाना बना के, खाना वाना खावत हे संगवारी हो। महू हल्का भोरहा हो गया। तो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में। हाँ, अउ मोर बहिनी के मेहंदी दिखाहूँ आप मन ला ना, आ रे तुही दिखाहूँ। तो संगवारी हो, ए, नहीं दिखत हे, एती हो ना। अरे, अभी धुले नहीं ना, धुले के बाद। अरे संगवारी हो, मेहंदी और ये दीदा सुंदर दिखत हवे। अउ अपन प्रिंसिपल मैडम से छुप छुप के बनवाओ कहात रहिसे हवे स्कूल में। अउ एला कौन बना हे? पलक, पलक का गुप्ता का? पलक बेहरा, जो मोर बहिनी के फ्रेंड हरे, वो हा बना हे संगवारी हो। और आप मन एकदम अच्छा बना हो मोर बहिनी के दोस्त पलक। अउ मोरो बना लेते हो, लेकिन आप मन आए नहीं हो हमर घर में, सो देखत रहो कि आही करके, त आप मन आए नहीं हो। कभी ऐसे होही जब मैं आहूँ आपके घर, तब आपके ब्लॉग जरूर बनाहूँ, आप मेहंदी बनाहूँ ओकर नया। त संगवारी हो, हमर घर चलत हे पैकिंग के काम। अउ यहाँ देखत हो संगवारी हो, नानचक बैग में हमन अतक कन कपड़ा धर के लेगत हन नया। देखो संगवारी, अभी पैकिंग करा, मम्मी मन हा कर डरे हे अपन पैकिंग वैकिंग, और हमन नहीं पैकिंग करते हमन। ये दे मम्मी के बैग कहाँ है रे? ये दे मम्मी कितना बड़े बैग है, अपन बैग में पैकिंग कर ले। एमे मोर बहिनी और मोर, एमे पापा, मम्मी और बिट्टू के हेवे, मोर भाई के हेवे कपड़ा मन, और एमे हमर मन के कपड़ा है संगवारी हो। ये दे पैकिंग करत हवे। मोर बहिनी मटमटी देखो संगवारी हो, मटमटावत हे। संगवारी हो, आप मन बताओ कि मैं एला पहनूं कि एक अउ कपड़ा है, देख कितना अच्छा है। अभी बहुत चलत रही संगवारी हो बीच में ना, यही है। त यहाँ चॉइस नहीं कर, बट ना एकदम जबरदस्त लगत ये वाले कपड़ा है। और एक ठो गरारा है, गरारा है ते है ना, मतलब ओला दो तीन बार पहिन डरे, कहीं कहीं गए है त अभी वो थोड़ा नहीं है कर पाते। ये देखे कर गरारा भी अच्छा दिखथे, बट अब एल पहिन चुके हैं वीडियो वगैरह में भी, पार्टी में भी एक ठो वीडियो है, तेमे आप मन देखे हो, दोनों बहिनी हमन पार्टी में करे, तहू में ही आ गए हैं। तो संगवारी हो, फिर मिलता है आप मन से हमर पैकिंग वैकिंग करके। संगवारी हो, अभी मैं हा दुकान में परेतिन वाले करत हूँ, तो ना मैं अपना परेतिन बन के दिखाऊँ ना समर। हाँ। प्यार है, दिखाओ हमन। तो संगवारी हो, बन गे हूँ मैं, हाँ। भूत, न रे, भूत असन दिखत हे। भूत के भाई दिखत हस ते तो। हाँ संगवारी, अभी मोर बहिनी भी बनही भूत। ठीक है, आप मन ह ब्लॉग में आगे आगे बने रहो। मम्मी करत हे संगवारी हो पापा के कपड़ा ला प्रेस, फुल तैयारी चलत हे हमर मन के एकदम। अउ ये दे मोर बहिनी बनत हे भूत, ना? हमन हो गए हन रेडी। अक्का रात को के बजे? 10 बज के संगवारी हो, हमन तैयार भी हो गए हन। अउ ये दे बैग वैग सब निकल गए हे, उधर हमर बैग, पापा के बैग, सबके अलग अलग बैग। खौले हन रे बिट्टू हमन? कत्ता कर ले? कोलगेट भी ले, दांत साफ करे हो, सबसे पहले यही जरूरत है। हाँ। तो संगवारी हो, एदे मन सब झन बैग धर के निकलत हवे। कतका झन जात हन संगवारी हो, देखो आप मन। पानी हगी। हट में पानी। ए हमर हरे। संगवारी हो, मन अतका झन हन, टेम्पू में बैठ के जावत हन सब। हेलो, मोर साइड। हाय, हेलो गाइस। ए तो मोर भाई बैठे पाछे। कहाँ जाएंगे? संगवारी हो, हमन आ गए हन स्टेशन में, एकदम हाथी सीढ़ी चढ़ के आहन, थक गए ना रे। बैग वैग मन घलो टूट गे हवे। ये दे। चक्का वो अलग बैग के टूट गे संगवारी हो। अउ ये दे अभी हमन ह स्टेशन में हवन। ये जानवी, ये मोर भाई। शहर में, शहर में चलो। अउ ये मन सब झन हमर फैमिली इतना झन जात हन संगवारी हो। तो संगवारी हो, ट्रेन आ गे हे, हमन जावत हन। पहले अंदर घुस जाओ, बाद में सामान सब हो जाएगा ना सर, आगे पीछे बैग सेट हो जाएगा। चलो, चलो, चढ़ो। ट्रेन में बैठे हैं, सबसे ऊपर में बैठे हो, यहाँ दे मन नीचे में बुआ है। मम्मी, हाय करना। यही संगवारी, मम्मी भी ऊपर, मैं भी ऊपर हूँ। और चाचा मन अभी नीचे है। चाचा कहाँ है तोर साथ? ए, तो यहाँ पर बैठ जा रहा ना। बुआ यहाँ ना, ये वाले माना। जब आएगा ना तो 8 नंबर बताना। ये तो संगवारी बुआ भी चढ़ा नीचे होके। जब ये सीट वाले आई ना, तो बोला 8 नंबर में भी हम लोग। भैया, आप 8 नंबर में चल जाओ, हम लोग पूरे साफ है, परिवार है। ठीक है? बहुत देर बाद मिली सब, मतलब। मधु दिखाओ का, मधु। चावल को दिखत नहीं है। दिखत है? कहीं भी ला लेंगे। ठीक है ना? नहीं। ये दे संगवारी हो, बुआ भी बैठी है। हमन पहुंच गए हैं ट्रेन में, ट्रेन में बैठ गए हैं ऊपर में। ये दे बुआ, अउ ये मम्मी पानी पियत हवे, अउ मधु नीचे में, चाची भी हवे, अउ दे नोनी मन हा। हाय कर दे महिमा, हाय कर तो, बाय बोल दे, बाय। महिमा बोल दे। बाय। मोबाइल कहाँ है? हरा वाला नहीं, ये ना हरा वाला। अउ बाकी मन हा संगवारी हो, हाथी के बहे बैठे हुए, काबर रिजर्वेशन ट्रेन है ना, तो अलग-अलग सबके नंबर है ना, करके। अउ इधर चाचा भी आ गे। तो संगवारी हो, अउ दिखाऊँ आप मन ला का का करथन हमन ह, आप मन हमर ब्लॉग संगवारी हो। सुबह हो गए हे, हमन सबो झन उठ के हमें हाँ बेटा। अब पहुँचने वाला हन इतवारी स्टेशन में। अउ एमन सबो झन एदे उठ गए सब। ए नीनी है 9 बजे के उठैया, आज 5:30 बजे उठ, ए, 5 बजे उठ गए हस ना नोनी? कैसे? डेली उठ जाते हैं हमर बेटी 5 बजे। तो संगवारी हो, अब इतवारी स्टेशन मिले के, पहुँचे के बाद घर आ। यशवंत चाचा भी तो है का? अउ सब झन एदे स्टेशन के बाहर में खड़े हवन, एदे स्टेशन। इतना सारा ऑटो संगवारी, ऑटो खोजे के जरूरत नहीं, बाहर खड़े ऑटो। अरे नहीं, नहीं। संगवारी हो, हमन आ गए हन बुआ घर। अउ इमन ह अभी का करत हे? का करत हो चाचा? ये तो बेटा सामान मन ला एती ओती यार। सामान मन ला एती ओती करत हे। अउ एती सब्जी उब्जी काटे हन अभी। ये दे बुआ। हाय गाइस। बनाओ। मंगबे न करे, बुआ मन से मंगबे जा। त कैसे फील होत बुआ? नींद नींद लागत, चक्कर चक्कर। हेलो। रात भर सोए नहीं हो का संगवारी हो? ना, तेकर सेती भी चक्कर आत हे। ते सो हस बेटा? हाँ, सो हूँ। कतेक देर? 2 घंटा। एमन संगवारी हो, ट्रेन में ना बहुत हल्ला करत रहिस, त का बोलथे रे? टीटीआई। टीटीआई है ना, बहुत चिल्लाइस हे मोला ना रे। अरे बेटा। तो संगवारी हो, फिर मिलथन आप मन ला मस्त मस्त ब्लॉग देखे बर मिलही, और फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ।